শ্রবণ করুন ভক্তি ভরে মাত্র 11 মিনিট এই মহাশক্তিশালী সূর্য মন্ত্র। এই একটি মন্ত্র ভক্তি ভরে শ্রবণ করলে সকল প্রকার রোগ ব্যাধি, বিপদাপদ এবং অর্থকষ্ট, দারিদ্রতা দূরে চলে যাবে। সূর্যদেবের কৃপা লাভ হবে। সমাজে মান সম্মান, খ্যাতি, প্রতিপত্তি বৃদ্ধির পাশাপাশি নিরোগ এবং সুস্থ শরীর লাভ করতে পারবেন সূর্যদেবের কৃপায়। পাশাপাশি নিত্য সূর্যদেবকে জল এবং অর্ঘ্য প্রদান করুন। রবিবার দিন লাল বা হলুদ বস্ত্র পরিধান করুন এবং নিত্য ভক্তির সহিত এই মন্ত্রটি শ্রবণ করুন এবং দেখুন পরিবর্তন। জয় সূর্যদেবের জয়। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে
आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव
जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव